बंजार गोर भाईना हात जोडी राम रामी। आज बंजार समाज आपण घणो होटो छा। ओर वास बंजार समाज सुधारणे वेणु करन केर वास हम जको एक गुरु मार्ग रूपासाद महाराजेर एक ज्ञानेती परताणीन रूपासाद महाराज क्यों समाजेन सुधारणी करगो ज्यूं हम ओर उद्देश्यान गुरुर कांई कांई केगो छ, ओन हम सुधारणे करे वास प्रयत्न कररे छा। अब ये अबेर युवकरू देशेर माई, आपण राज्यार माई, गोरूर माई, सेजमा एक विषय चालरो छ। कांई कतो इंग्लिशेमा फॅन करन कच। अन कन्नडामा जको हम अभिमानी करन कच। अभिमानी वेरे छ, घण घण दनिया अभिमानी वेरे छ। केर अभिमानी? सिनेमा स्टारे वाळूर, क्रिकेटे वाळूर, राजकारणी वाळूर, ये अभिमानी वेरे छ। ये कसेन अभिमानी वेरे छ भा करन कतो, पीसा सारू, सिनेमा वाळ पीसा दच, क्रिकेटे वाळ दच देनी को मालम छे, राजकारणी पीसा दच, पीसा लेन अभिमानी बणरे छ। ई काव, ई अभिमानी काव ई? अभिमाना केर रेणो मालम का? आपण मा बापेर अभिमाना रेणो, आपण जातेर अभिमाना रेणो, आपण देशेर अभिमाना रेणो, आपण धर्मेर अभिमाना रेणो। ई निजवाद अभिमाना, देश सेवे, धर्मेर जागृति, धर्मेर चालेरो, संस्कृतिर अभिमाना, मार संस्कृति असो, मारो धर्म असो, मार देश असो करन केन अभिमाना रतो ऊ निजवाद अभिमाना। ये पिसा देताणीन मोट मोट बॅनर घालालेताणीन हम अभिमानी, अभिमानी, अभिमानी करते तो अब इसे युवकरू वाट छोड़रे छ। ये वाट छोड़नू न, निजवाद अभिमानी बणो। आपण मा बापेर, आपण जातेर, आपण धर्मेर, आपण देशेर अभिमानी बणो। तो निजवाद अभिमानी रोचो, देश सेवे करोचो, आपण धर्मेर जागृति करोचो, आपण संस्कृतीन जागृति करोचो, आपण मा बापेन ठीक देखोचो। ई अभिमानी बणावो, ई अभिमानी काढो। आदरे ये पिसा देतेताणीन अभिमानी वेवेताणीन कांई कांई को वेरे छ, वोरन ते मत वो केताणीन तमुन से युवकरून सेन मा हात जोड़ताणीन विनंती करताणीन ई कळकळीर विनंती छ। आपण धर्म बचावो, आपण मा बापेन ठीक देखो, आपण देशेन मर्यादी गौरवा सेज मा बापेर गौरवा रकाडणो, आपण जातेर गौरवा रकाडणो, आपण धर्मेर गौरवा रकाडणो, आपण देशेर गौरवा रकाडणो। ई निजवाद अभिमानी करन केन मार ईच गुरु भी ओरदनंते केवोच अभिमानी बणो करन केन। ओर वास युवकरू वाट मत छोड़ो, आपण निजवाद अभिमानी बणो करन केताणीन म सेन कळकळीर विनंती छ।